हिना खान पिछले कुछ समय से काफी मुश्किल का सामना करतली। उ ब्रेस्ट कैंसर से पीड़ित बाली और उनका इलाज चलताटे। हालांकि ये सब के बीच वो सोशल मीडिया पर भी काफी एक्टिव रहतली और अपन हेल्थ अपडेट सबके देतली। लेकिन एक दो दिन से एक्ट्रेस कुछ ऐसा पोस्ट करतली जेकरी वजह से उनका फैंस परेशान हो गई बाना। सब जानल चाहता ना कि आखिर काहे हिना ए तरह का पोस्ट करतली। दरअसल हिना दिल टूटे वाला पोस्ट शेयर करतली। अब कल के ही पोस्ट के अगर देख लिया जाए तो एक्ट्रेस इंस्टाग्राम स्टोरी पर लगातार ऐसा पोस्ट कैले वाली जेमें दिल टूटले का जिक्र कल गई बाटे। और एगो तो वीडियो ऐसा बा जेमे कहल गई बा कि कबो शादी मत करी है। एगो पोस्ट में लिखल बा, ई सच बा, ई बिल्कुल सच बा कि जब आप केहू से बहुत प्यार करेनी तो वो आपसे बोर हो जाला। एकरे बाद दूसरे पोस्ट में लिखल बा, प्यारे थके हुए दिल बस थोड़ा और सब्र कर। फिर हिना खान एगो वीडियो पोस्ट के वाली जो में एगो बूढ़ी महिला से यानी पूछत ना कि आप यंग वर्जन के का सलाह देबू तो कहत अली कबो शादी मत करी है, कबो नहीं। अब फैंस ही जानल चाहता ना कि आखिर हिना खान की लाइफ में ऐसा का चलता कि ए तरह के पोस्ट करतली। उहे कुछ फैंस कयास लगाओ ना कि कहीं उनकर और राखी जायसवाल के बीच ब्रेकअप तो नहीं हो गई बा। वैसे ही बात कितना सच बा हम एकर पुष्टि नहीं करत। वैसे बता दें कि कुछ दिन पहले हिना खान सोशल मीडिया पर राखी जायसवाल खूब तारीफ कर रही। वो कहली कि कैसे वो मुश्किल समय में उनका ताकत बनल बाना। ये अपडेट पर आपको का एक बार कमेंट कर हमको जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABV भोजपुरिया।